हेलो भैया। हम अर्जुन सिंह यादव आप सभी भोजपुरी श्रोता सुनवैया के गोड़ छू के गोड़ लागतानी और एगो और लोकगीत लेके राउर लोग के सामने आयल बानी। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि राउर लोग के जरूर पसंद आई। जौना के राइटिंग कइले बाड़े लिखले बाड़े हमरे बड़े भैया सोनू जी। उनका के ढेर सारी शुभकामनाएं। तो सुनी। दिलावा सबके एक कही रे बड़ुए, अरे दिलावा सबके एक कही रे बड़ुए, अरे दिलावा सबके एक कही रे बड़ुए, प्यार करे वाला अलगे अलगे बा, प्यार करे वाला अलगे अलगे बा। हरे दिलावा सबके एक कही रे बड़ुए, हरे दिलावा सबके एक कही रे बड़ुए, प्यार करे वाला अलगे अलगे बा, प्यार करे वाला अलगे अलगे बा। फैशन के हवा नहीं जहिया ले हटी, चीज जब लौकी त दुर्घटना हो घटी, घटना हो घटी। फैशन के हवा नहीं जहिया ले हटी, चीज जब लौकी त दुर्घटना हो घटी। सब कर पियावा एक कही रे बड़ुए, अरे सब कर पियावा एक कही रे बड़ुए, यारवा अलगे अलगे बा, हो यारवा अलगे अलगे बा। केहू प केहू कैसे करी भरोसा, छुपे चोरी चैटिंग से बात खूब होता, बात खूब होता। हो केहू प केहू कैसे करी भरोसा, छुपे चोरी चैटिंग से बात खूब होता। सबके मोबैया एक कही रे बड़ुए, अरे सबके मोबैया एक कही रे बड़ुए, नंबरवा अलगे अलगे बा, हो नंबरवा अलगे अलगे बा। कहे अर्जुन लाल भइल जमाना खराब हो, मर्द के दिली में हर रुए जवाब हो। का भाई ठीक बानू? अरे कहे अर्जुन लाल भइल जमाना खराब हो, मर्द के दिली में हर रुए जवाब हो। अरे सब परिवारवा एक कही रे बड़ुए, अरे सब परिवारवा एक कही रे बड़ुए, बिचारवा अलगे अलगे बा, बिचारवा अलगे अलगे बा। धन्यवाद भैया।